पुतबारी ख़द्दरो, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और नीम इन्नेला अख़ालदर का अक्कुन बेंजा बेड़ा चलरआ लगी, आलर बेंजा डंडी पाड़नर, हाँ। तो निम्है जे मेन्ता अगर निम्है जे बिड़ना परीक्षा जे मनो अगर ई मौसम नू मंजा होले बेंजा डंडी गा मेन्नम रई, ओन्टे बेंजा डंडी टूड़ा अरा अदी गही मने तेंगा, एन्ने लेखा निमा गे मेन्ता बरई, हाँ। तो इन्ना एन निमन डंडी हूँ मेन्तोन, अदी गही रागे हूँ तेंगोन और अदी गही मने हूँ तेंगोन, हाँ। तो लगे नाम देरी मल ननर की डंडिन पाड़ोत, हाँ। तो एरा ई डंडी जे रई आद क्लास 12 नू जे रई और शायद 10 क्लास नू नौरी टीप रई, अइय्या इसन ई डंडिन पाड़का रई, हाँ। तो लगे नाम ई डंडिन पाड़ोत, हाँ। एरा ई जे डंडी रई अदिन तिखड़आ गे हूँ मेन्ता निमा गे मेना अंगी, हाँ, व्याख्या नना गे। तो डंडी गही जे मने रई अदिन थितगर ले मेनके और एन बओन का नीम जब एंग्है वीडियोन एरदर होले पुथी अरा पेन धरअर की जरूरेम ओक्के, ताकि एन जे इदी गही मने तेंगोन अदिन नीम दौ लेकन टूड़ा ओंगदर, हाँ। तो लगे ई डंडी गही रागे ई लेखा रई, हाँ। ओरे। एंग्है रना गूटी नना होय निंग्है एड़पा झैले मदरई। ईचा नना होय निंग्है एड़पा झैले मदरई। ईचा। एंग्है रना गूटी नना होय निंग्है एड़पा झैले मदरई। ईचा। एंगन बिसोय होले नना होय निंग्है एड़पा रे सुनामा। आनो नना होय निंग्है एड़पा रे सुनामा। एंगन बिसोय होले नना होय निंग्है एड़पा रे सुनामा। आनो नना होय निंग्है एड़पा रे सुनामा। हाँ, तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हअन, हाँ। तो लगे नाम ई डंडी गही मने अख़ोत, हाँ। एरा जे ई डंडी नू जे नौरी कुकोय रहचा, आद जे पाड़ी, अइसन जे ई खीरी रई, अइय्या नौरी गही कत्था बाचका रई। मुदा ई डंडी जे नम्है पुरखर कमचर आ बारी एन्देर, ई जे डंडी रई भैया बहिन मझिन ता कत्था हिके, हाँ, का बहिन बई ददस गने, का एंग्है रअना गूटी, ददा होय निंग्है एड़पा झैल मंदर, अकय सुंदर रहचा, अकय दौले रहचा, आलर निंगुया ओक्का इलआ बरआ लगियर। एन्ने लेखा कत्थन बई, हाँ, तसे फेन डंडिन किर्ती। का एंगन बिसोय होले ददा होय निंग्है एड़पा रै सुना मनो कालो ददा होय। यानी कि जब एन ई एड़पा नू रहचकन ददा होय, ख़ने एड़पा अकय दौ हनी झैल मंदर लेखा रहचा, मुदा ददा होय एंगन बिसोय होले निंग्है एड़पा रै सुना मनो कालो। एरा। ओन्टे एड़पा नू अगर कुकोय आली रई, हाँ होले आ एड़पा गही सोभना, आ एड़पा गही सुंदर बंदर नन्ना मिथरई, मुदा एका एड़पा नू खेड़ो का कुक्को कुक्कोर एकला रअनर, आ एड़पा गही जे सोभा रई, आ जुदम मनी, आ कत्थन इसन ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। और नन्तरा एरोत का जब अगर नौरी गही कत्थन, तो नौरी एका बारी डिंडा रहचा, एका बारी आद नैहर नू रआ लगिया, आ बारी अदिन एड़पा नू अकय दुखे सस्ती मना लगिया। आंगे ना आद बेंजा उल्ला पाड़ी का एंगन ददा होय, एंग्है रअना गूटी ददा होय, निंग्है एड़पा झैल मंदर रहचा, मुदा एंगन बिसोय होले ददा होय, निंग्है एड़पा रै सुना मनो। इद मानी कत्था हिके, का नौरी एका उल्ला ती ई एड़पा ती उरखा बेंजरअर की, आ एड़पा ती मतलब आ एड़पा रय सुना मंजा केरा, आ एड़पा नू ने हूँ मल बरआ लगियर, ख़द्द ख़र्रर का पच्चो पचगिर ने हूँ मा बरआ लगियर, आ कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। तो एन घोखदन का नीम एड़ो कत्थन बुझुरकर हन, ओन तरा कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता पुरखर गही कमचका डंडी, नन्तरा नौरी गही जिया उल्ता कत्थन हूँ इसन बअना गही चिहुट नंजका रई। तो निमा गे जे मेन्ता ख़क्खरो का ओन्टे बेंजा डंडी टूड़ा अरा अदी गही मने तेंगा। तो नीम इदिन दौ लेकन टूड़ा ओंगदर। संगे संगे अगर निमा गे मेन्ता बरई का मइय्याँ चिपिरका डीढ़न तिखड़ा व्याख्या नना अगर निमा गे बरओ होले नीम इदिन हूँ दौ लेकन टूड़ा ओंगदर। एन पहिले निंगमन ओन्टे क्लास तिखड़ाना एकासे व्याख्या नन्ना मनी अदी गही बत नू तिंगका रहचकन। तो नीम एड़ो वीडियोन एरके और तिखड़आ गे हूँ सिखिरके, हाँ, संगे संगे ई डंडी गही मेन्ता एकासे बरई और अदी गही टूड़ना एकासे मनी अबड़ा गुट्ठिन हूँ एन निमन पिछला वीडियो नू पढ़ताचका रहचकन। तो एन घोखदन का नीम इदिन दौ लेकन बुझुरकर हन और जे मेन्ता बरओ अदिन नीम दौ लेकन टूड़ोर और एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके का निमा गे डंडी एकासे लगिया, डंडी गही मने एकासे लगिया और निम्है पद्दा तरा का एंग्है लेखा रागे होअर की पाड़नर का मा पाड़नर, अदी गुट्ठिन अदिन हूँ दौ लेकन तेंगके, हाँ। और बग्गे ती बग्गे निम्है संगियारिन, निम्है निंगड़ी बगरिन, ददा नासगो, दई भटू, अयंग बंग, होरमारिन तेंगना गही चिहुट ननके, हाँ। तो इन्ना गे दिम ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे, होरमारिन सौंसे जियन ती दौ माखा।